ले, मैं न्यू कहूँ, नरेंद्र ने भी सारी दुश्मनी आज काढ दी। अरे बावली बूच सै वर्मा, इतनी तेज मारया करे, बता। फिर तेरे भी तो इसने इसी जोर की मारी होगी, तो इसकी बहू पे भी कोई बदले काढणिया हो। एक बात बता बे माँ, मेरा आड़े के काम था, हैं? या मन्ने गैल कर लिया, या चाल, चाल। अरे ले, के हो गया फिर? बेरा होना चाहिए ना, कौन सी बहू का ज्यादा चोट की लागी सै। ना, कही तो थी, भाभी गैल तू भी खेल ले। हाँ। पुराने दिन याद आ जाएंगे। हाँ, खेल क्यूकर ले, नू नहीं बेरा है। बेरा हाँ, हाथी बरगा पाँ है, जो छाती पर धर देगी तो भी गोबर लिकड़ जा। डट जा, इब बड़ा तेरा छाती बरगा दिखण लग गया यो, हैं? ए बेटी। शुरू शुरू में आई ना, जब तो इतना चौड़ा होया हांड्या करता कि मेरी बहू जिसी बहू तो साबत गाम में कोनी। फिर ये मेरी बहू बरगी तो भी गाम में कोनी, ठीक है, धरती धकेले। देख ले वर्मा, गली में लड़ाई हो जाएगी। भाई, मन्ने तो न्यू दिखे है, इस गांव में तू और तेरी बहू, म्हारा तो खोजे कोनी। नहीं, ये बाप, ले पल्ला। लड़ो, बता दो इस बहू ने, न्यू लड़ो तम रंडी रंडवा सारी जिंदगी। जो बात सै वा बतलाओ ना, थाम गली में पाला मांड के खड़े हो जाओ। बात तो या थी माँ, मैं पल्ले बांध दूँ, रिश्तेदार चले जाएं। अच्छा। इब गेल गेल हांडी जाऊंगा मैं। फिर के बेरा तू ज्यादा बांधे या वो? ये बांटती आना ही ना दिक्कत दिखे है। वाला ही बात ठीक है, वो टेंट वाला की 20 प्लेट पूरी। ओ भाई, तू आगे चाल, मैं आपे कर दूंगा हिसाब है। अरे तू क्यां तै इन चीजां में पड़ रही हो, क्या खतरा है? आप संभाल ले प्लेट प्लूट ने। देख मेरी बात सुन, देई दाम धोखे ना, उड़ै न्यू प्रण करया जाए के जो सातवां वचन हो ना अपना धणी बीर का फेरियां पे भराया जावे, वो निभावे। ओड़े कसम खाई जा, जड़े देई धाम धोक्या वहाँ। यो है रस्म, और कोई बड़ी बात कोनी होंदी। माँ पढ़ी लिखी है, सारा ज्ञान है। अरे वचन वचना का ज्ञान कोनी, मन्ने भी घाटे था, माँ ने मेरे तो बताई। देख ले बेटी, यो तो सारे तोड़ रखे हैं झोटा। सही कह तू तो भाई, ओळू भरूट सै। जो तोड़ रखे होंदे ना, तो तन्ने ना भुगतती पाऊँ मैं, ठीक सै? रहण दे, वो थमे। लग रही है, डटिया कौन सा? परण पर ले तू। ये तो ल्याण का है कौन था वर्मा? क्या तो लिया फिर? तेरा जी भी कौन लग गया इस बिना? देख ले भाई, अरे देख ले कुकर लठ बाज रहा है। ओ भाई मनदीप, तू आके ना ले, गेल ना मन्ना सरके। के गिनती करे है? अरे के गिनती करूँ हूँ? वो ये सरसमड़ी तुलवा दे यार, आवै था बणिया। ये बैग वैग बेरा ना कुण धर गया? यो तो मेरे लिए भतीजा का सै, वो मैंने डांट लिया था। मखा भाई, वो लाडू है ना तेरे, बात आली, वो तुलवा के ले जाइए गाड़ी में धर के न। हाँ, यो तो बढ़िया करया ले। अरे, यो उसका सिंगर का दोस्त आ रहा सै एक, उसका सै, मनदीप का कोई यार भाईला होगा। यार भाईला? तू ध्यान किमे भी कोन राखदी। यार भाईला तो जा लिया मनदीप का। ओहो, वो छोरा कोनी चिमना आला, वो ल्या था माला घाल के इसका मैं, और आड़े दे रहा है, यो छोरी का सै उसका, यो मैं दे दूंगी। न्यू कर, वो लाडू तोल दे भाती आले, घाल देंगे कट्टा में ना, पाछे मैं भात मोड़न चालांगे जी, तो वो कट्टा ही उठागा और लत्तरा छिंदर पर रह गया। तो भीतर सो रहा है यार, तोल देगा वो, कह दिए उसने। कमाल करे स्याणा, वो बहू भीतर बड़े कोनी कुठार में, इतना वो लाडू तोले कोनी, उन पे वो और अल्ले पल्ले बन जाएंगे, वो थोड़े हैं। भाती आले तै तोल दे, चाल साइड दे सी, लुकदा क्यों हांडे है? अरे तो लुकण वाली कौन सी बात सै, मैं तोल दूंगा फिर। तो चाल इतना, हाँ हूँ मैं। और वो टेंट वाला सामान पहुंचा दिया? वो ले गए। बे, मेरी अर तेरे जेठ की है मजाक करण की आदत। तू फिर भी नई नई है इस घर में, तेरे स्वभाव का देख नू बेरा लागदा सा ही लागेगा। बाकी तू बुरा ना मानिए किसे बात का, किमे भी बात हो ना, तो देख, सासू आगे तो मैं भी नई नई आई ना, तो कंध्या नहीं जकाया करती, पर इब तन्ने सासू आगे क्या ना कहनी है, जो तेरी जेठानी बैठी है, और जेठानी क्या ना अपनी बड्डी बाहण समझिए, किमे भी भीतर में हो ना, तो बेधड़क बता दिए। अर एक बात और बताऊं तन्नै, मैं नई नई आई ना जब, एक हफ्ते दी भूखी मरी थी, ढंग से रोटी भी ना खाई थी। तू इसा काम ना करिए, पेट भर के ना खाइए। ठीक है बेबे। ठीक सै के? नुए कह दे ठीक सै। तड़के भी जब उड़ै गए धोक मानती, जब भी तन्नै किमे भी कोनी खाया, दूध गेल्यां मन्नै कही गुलाब जामुन खा ले, रसगुल्ले खा ले, क्या है कभी मुंह ना लाया, मोटी कोनी होवे, हैं? बस मीठा अच्छा ही कोनी लागे। बिना खाए भी ब्याह पाछे ना लुगाई मोटी होए जाए। देखिए, मैं इतना मीठा कड़ै खाऊं हूँ। आई ना जब तेरे ते पतली थी, अर इब देख, सारे हाण सुने जाऊं के बे डम्फर कहवैगा, अर के बे हिप्पो कहवैगा, अर के बे देश बना के तो नाम काढ रखे बेबे तेरे जेठ ने। बाकी मैं बुरा ना मान्या करो उसकी बात का, धणी बीरा के आपस की बात के बुरा मानना, है ना? अरे एक चीज और, बेरा ना माँ का तो ध्यान में रहोगी कि ना रहोगी, नुए बिचली रह। अपने पड़ोस में ना एक दादी है, हैं, आड़े सी ना इस गाल में सबतै बड्डी है वा। वा आवे ना मुंह दिखाई घाले, तो मान सम्मान के तौर पे उसती 200 देवे तो 100 का उल्टा दे दे, 100 देवे तो 50 रुपये उल्टे कर दे, हैं, न्यू देने होया करें। ठीक है बेबे। समझ गई? और बाकी जब आवेंगे ना, मैं तेरे कान में बतांदी भी रहूंगी। तो चल, रोटी पानी खा ले, चल तन्ने ऊपर छोड़ आऊं तेरे कमरे में, आजा। ले भाई, लुगाई हो तो तेरे पर जमा मौज कर राखी, बाहर ले देख चल। के ल्या डेकचन है, पाणी का नाम देख लिए। क्या था? क्या था? चौथी बार पाणी गरम करण लाग रही हूँ। क्यों? अरे तीन बार कुण नहा लिया? पहले रेखा नवाई। हाँ। हैं, फिर मनदीप नहा लिया। हाँ। फिर माँ नहा ली। अरे मैं नहाऊंगी इस पाणी तै। मैं बताऊं, रहण दे। एक मनदीप नहाया है ना, मर्द माणसां में, तो फिर मेरा नंबर सै, पाछे तू नहाइए। क्या तै तेरा नंबर है? नहाया ना नहाया, एक सा ही दिखेगा। 3 दिन ना नहाओगा, जब भी कोई अड़ोसी पड़ोसी नू कोनी बता सकता कि नहाया कोनी तू। अरे ओ, हेलमेट से सर आली। हाँ, हेलमेट से सर आली। तार मार नहाण की, कल नहा नू लिए। हाँ, तू तो फिर भी पोछा मार लेगी, क्रीम क्रीम लगा लिए, ठीक सै, लाली लूली और लगा ली। अरे मेरा नहाए बिना कौन सा बैठ दी? बकवास ना करे, ठीक सै, चूल्हा चौके का काम करना पड़ेगा, रसोई में जाना पड़ेगा, बिना नहाए जाऊंगी के? अरे हाथ पां धो ले मेरे। हाथ पां क्यों धो ले? सारी ने नहाना पड़ेगा। हाथ पां धो ले, बकवास करण लग रहा। सारी नहाओगी तो कम से कम चार बाल्टी पानी लागेगी। मैं न्यू कहूँ, फिर चार बाल्टी गरम कौन करेगा? हैं? तन्ने नहाना है ना? हाँ। ते इस पानी ने तो मैं घाल लूंगी, हाँ। वो बाल्टी लेकर दे दे, हैं? और फिर तू गरम कर लिए। हाँ, यो काम बढ़िया है, तू न्यू कर, जा भाज के बाल्टी ठा के ल्या, मैं इतने देख चाहता रहूं तेरा। घणा स्याणा ना बने, तेरे ते डेढ़ स्याणी हूँ मैं, जब तो तेरे ती कही हवा बाल्टी ठा ल्या, लोग रसोई धोरै तो ना सरकूं मैं। मैंने को स्याणी, घणी ढीठ नहीं बण्या कर, हटा हाथ ने। ढीठ आली कोई बात ना है, तड़के ही गधा लगी हो रही हूँ चूल्हे गेल्या। बेशरम, कद्दे देख ले, पड़ा मांडे रखा है। अरे वा नई बहू के सोचेगी थारे बारे में? हाँ। तो इस तरह लड़ो सौकण की ढाल। रात ने भी लड़ाई हुई है, मैंने बोली, मखा उड़े धोक मार के नहावा थे, जब वे बात बोलण की थी तेरे, हैं? मन्ने फिर भी उससे समझानी पड़ी। ए बेटी, बटोड़ा पड़ा तो गोसे लिकड़े और के सांप लिकड़्या करें। बेरा कोनी माँ, गोसे लिकड़े के ना लिकड़े। अरे भाई। तू इब मैं देख, बड्डा हूँ घर में, तू बड़े जणे मार दे, जमा शर्म ना आंती माँ तने। मेरे ते भी बड्डा है के? अब बराबर का हो रहा हूँ, और फिर इसका के मन्ना मारया करे, रांड मैंने कुछ सारी रात जुलूस कढ़ाया, तेरी माँ तेरे मारया। ठा के पाटड़ी मार सिर में, मैं उरे खड़ी हूँ बेटी। पेट का आंगली लगाई तीन बार, और तने कौन देखा ही? ना, ना, झूठ बोला वर्मा, हैं, इतनी झूठ बोला रे दिन धोले। फिर पेट में क्या हो गया तेरे? आंगली लगाई होगी। गुड़का तो कोई मेरा चल। बावली बात है ना करे, इसकी मेर ना लिया कर तू, ठीक सै? और मोटी, हटिए। बकवास नहीं, पानी मैं नहाऊंगी। ए बेटी, तू नहा ले। हाँ। और काम बतेरा है। ए, एक बार तू आड़े खड़ी रही, मैं वो बाल्टी ठा तू आड़े खड़ी रहो, मैं ले आऊं बाल्टी। हाँ, जा। किस तरह सोच में बैठे सो? सोच में तो तन बेरा है। हाँ, बेटी जा पाछे सोच में तो पड़े जावे। हक बेरा कोनी उड़े किस ढाल रहोगी, किस ढाल नहीं। एक बात तो सै स्याणी। हाँ। आदमी बहुत बढ़िया थे। और? हम तो न्यू सोच चिंता में पड़ रहा था, अक को दारू पीवड़ा, को बेखन रच दे के देने, अक म्हारी बेइज्जती हो जा। बेटी के माँ बापां ने तो या चिंता होवे ही सै। ब्याह की बेटी घर ने चली जा न, जिद सिर पै तै बोझ सा उतरा है। हर देख आज रेखा कोनी घर में, सुनेड़ सी सी हो रही है, जाने इस घर में कोई रंदा है कोनी। इसा चिंता में पड़ा था मैं भी। बेटी की तो रीति रिवाज सै, अगले घर तो जाण आयो है, जाम द्या हाँ, पाल द्या, पड़ोस द्या हाँ, अगले घर का चांदना हो जा है। अर बेटी पैदा हो जिद न्यू सोचां अक छोरी होगी, छोरी हो जिद तो इतने दुखी से हो जावां, छोरा हो जिद राजी हो जावां। अर छोरे को भले ने माँ बाप ने पाणी का गिलास दे ही राजी कोनी, बेटी ने रोटी खान देणी चाहे 20 बहू ठा ल्यो, भाज भाज के काम करेगी। हाँ स्याणी, या बात तो ठीक कह सै। आजकल आली तो इसी औलाद सै, छोरी बढ़िया। छोरी बढ़िया तो सै, फिर डटा का एक दिन सै माँ बापां धोरै। देखो, डटो ना, ना चाहे, देख उसने आड़े की भी चिंता और आगले की भी चिंता। सही बात सै स्याणा, आगले घर की चिंता रहवै, वा तो रहवै ही सै। अर माँ बापां ने न्यू बूझेगी, माँ रोटी खा ली, बाबू का के ज्ञान सै, तू ठीक सै, जी लाग रह्या सै, दाऊ ठीक ठाक रही हो। अर बेटा का बड़ो चाहे किम्मे होया रो। फोन फान मिला के ना पूछ लिए। पूछो तो ये किसी बात करो सो। हाँ। और चाय घूंट बना लिया, आज तो चाय भी कोनी पी सै। बनावांगे, चाह कड़ तो मिला थी। रेखा होंदी तो इब ना दो बार चाह प्या दे रे। आज तो रेखा बिना मैं भी भिण भिणी हो रही सूं। घर में सुनेड़ हो रही, हवा हो रही है, चाह की घुट भी टेम पर ना पी सै ने। अरे यार, झाड़ू झूड़ू भी कोनी काढ़ी सै आज। काढ़ांगे झाड़ू भी। ल्या, मैं चाह बना ल्याऊं सूं। बना ल्याओ। बीरबानी के भी सिंगार पूरे कोनी होने, बेरो कोनी के। तो इब नहाऊं धोऊं भी कोनी के, आप तो दिन के पहले नहा के बींद बन के बैठ जा, और मेरो नहावणो ही पसंद कोनी, ना सिंगार करनो पसंद। यो बड़ोकड़ापणा मत करया कर हर टाइम। मन्ने के कर दियो? तो नहाऊं भी कोनी। नाऊं भी कोनी, तेरे ती मन्नै नू कही थी कि माँ 5-7 दिन डट जिए आड़ै, जाके अपने पीहर बैठी सै तू भी। मेरे चाचा की छोरियां को ब्याह हो, बोल्या जा रहा हो, बोल्या जा रहा हो, सुणूं, का मतलब ये थोड़ी है ब्याह में जाऊं कोनी के। घर परिवार में रिश्तेदारी भी साधणी पड़े है, एकला बिंदु काम कोनी चाले। मेरे बिना तो तू काम चला लेगी, लेकिन एक बात का बेरा होगा तन्नै, उड़े मेरे बिना तेरी पूछ भी कोनी। मानूं हूँ स्याणा, थारे बिना उठे मेरी कोई बूझ कोनी, पण उरे भी तो ब्याह हो, उरे भी देखणो पड़े है, उठे भी देखणो पड़े है, दोनों जगह ना संभालनी पड़े हैं। तन्नै उड़े के संभाल लिया? मन्नै तेरे ती कही थी, माँ 2 दिन आड़े रुक जा, फिर तन्नै ले चलूंगा मैं, मैं भी हाजिरी लगा आऊं उड़े। तन्नै थारो चाचो आच्छो लागे तो मन्नै भी तो मेरो चाचो आच्छो लागे है, न्यू गुस्सो क्यों कर रहे हो थे? गुस्सा कर रहा है के? मन्नै बेरा है, बातां में तो तू जाण कोन दे, तेरी जबान कैंची की ढाल चाले सै। जब जबान इतनो डर लागे है, मेरी जबान तन्नै सुहारी कोनी, तो कोई गूंगी लियाता, बोलती ही कोनी वा, एकदम चुपचाप तारी सुणिया जाती। इब तो तू आएगी, इस जन्म में भुगतनी पड़ेगी, आगला जन्म में लियाऊंगा मैं तो गूंगी। ना, इसी बात ना करो, आगले जन्म में क्यों लियाओगा? मेरे सागे ही रहियो, लोग सात जन्मां की बात करें, मैं थारे सागे जन्म जन्म तक थारे साथ रहना चाहूँ। भागवान, मैं कोन रहना चाहता, देख, तन्नै बता दूं, मैं दुखी हो लिया। इब थूक दे तो गुस्से ने, साथ ही रहांगा। मन्नै नू भी बेरा सै, जिस टाइम पर तू प्यार करे ना, उस टाइम पर प्यार भी बतेरा करे सै। पर जो तो ईब तो थूको, ईब एक बार, एक बार। के एक बार? बस ईब गुस्सो ना करो। अरे कोनी करूँ भागवान है, मैं तो गुस्सा करूँ ना, गुस्सा भी प्यार तै करूँ तेरे ऊपर तो। मन्नै अच्छी इतनी लागे है तू। हाँ, गुस्से में वह बहुत अच्छा लागो। हाँ, वो तो मन्नै बेरा सै। अच्छा, किमें न किमें तन्नै चीज की जरूरत होगी तो। बेसन पीस लिया, घर का बेसन पीस। रेखा। हाँ माँ। बेटी घेर में एकली चली गई, ना बता के गई, मैं चाल पड़ूं अर गेले। माँ, मैंने सोची तम थे कोनी आड़े, अर मखा डांगरां ने बांध आऊँ, बांध आई माँ मैं। भीतर ही थी मैं बेटी, जे बता दे ना, कोई भैंस मार देगी खैड़ ना, तो लेने के देने पड़ जाएंगे। अर राही में दूर का जाणा, सौ ढाल की लुगाई मिले, के बेरा कौन के कह देगी। मैं तो सोची तम राजी होगे, थारे तै बिना बताई डांगरां ने बांध आई, मतलब काम कर दिया मन्नै। बेटी, काम तो तू करे है, मन्नै के दिखदा कोनी, कै दिन हो गए तन्नै आई ने। काम तो सारा करे है, पर मैं न्यू कहूँ, एकली दोकली घेर में ना जाया कर बेबे। लुगाइयां का तन्नै बेरा मुँह आगे मदान सै, के बेरा के कंधी के कह देगी। अर चार बात कहवे तो एक तो अगला के दिमाग में जरूर उठ बैठे। अर वा एक का बात घर उजाड़ दिया करे है। सासू बहू गेल्ले जावां ने तो कोई ना टोके। अर इन्नै देख ले, मेरे गेल्ले जा अर गेल्ले आवे है, उसने ले जांदी तू। माँ, इस बात की चिंता करने की कति जरूरत नहीं है। अक कोई मेरे ते कुछ कहोगा अर मैं उनकी सीख में आके घर में रोला करूंगी। निश्चिंत रहे इस बात की ओड़ ते। ए बेटी, रोला तो इब लग होणे ना दिया। कै साल हो गए री ना आई ने, कदे कीड़ी का भी खुड़का कोनी। सासू बहू न्यू रवां हां ज्यूकर माँ बेटी। मैं न्यू चाहूँ सूं के इब हम दो नहीं तीन होगी, अर तीनों माँ बेटी प्यार ते रवां। प्यार ते रवांगे माँ, क्यां की चिंता करण लाग रही सै, शिकायत का मौका ना देऊं। जा रोटी खा ले, अर मन्नै वा छालनी दे दे थोड़ी दाल छान के, अर बेसन पीस दूंगी, घर का बेसन बढ़िया हो सै, इब तो लाइट सै। कित धरी है माँ? सोपा में धरी है, वा उसके ऊपर टोकणा है ना वो, हाँ। मैदा वाला, उसके ऊपर धरी। लो। वो माँ, वो मैदा पड़ा है, उसकी मटर बना ल्यां? नेकी अर पूछ पूछ, थम किमें बना के दोगी ना, मैं वो खा लूंगी। तम बनाओगी अर मन्नै खाने मिल जाएगा, बहाना भी तो चाहिए किमें। माँ, मन्नै समोसे भी बनाने आवे हैं, अर मैदा बचे रहा है, अर तै बना लूं। आलू भी पड़े हैं। हाँ। उबाल लिए। शाम ने। और हाँ, शाम, मेरी तो जीभ इब्बे आटे खाण लागी, तू शाम ने बनाओगी ये ले। ना कोई ना, दोपहर बना लेंगे जब, किसी बात कहण लाग रहे हो? न्यू कर, आलू उबाल ले। हाँ। और थोड़ी सी चटनी बना लिए, अजवाइन जरूर गेर लिए उसमें, सेधे कोनी आलू। ठीक सै, गेर लूंगी माँ। और थोड़ा हाँ, मीठा सोडा गेर के ना, बढ़िया नरम हो जाएंगे समोसे। हाँ, ठीक सै माँ, बना लूंगी। रीना ने कह दे, हाँ। वा भेज देगी दाल, वो दाल छानण वाला, और तू तेरा वो मैदा वाला कर ले तैयारी, जा। हाँ, हाँ, हाँ। ठीक सै माँ, इब करया मन्नै। ले मालिक सच्चा, न्यू प्यार ते रह जावांगे ना। खाण ने चाहे ना ही देओ, ना ही किमें बनाणा हो, मैं आप बतेरा बना दूँ। पर नू है, दुनिया गली में, गांव में जिकरे चाले ना, वही बढ़िया रहे। आली पड़ी है तो जाएगी। न्यू ना। काम कै लाग रही होगी? आज तेरी गेल लड़ना था मन्नै, हैं? के बात होगी? अरे बैरण, देवर का ब्याह था आड़े, तू जाके ने बैठ गई अपने पीहर, यो क्या अच्छा काम करया तन्नै? ए भाण, उठे को भी देखणो पड़े है, उरे को भी देखणो पड़े है, दोनों घर संभालना पड़े लुगाई ने। ये तो। उरो को लोभ छोड़ दे, आड़ा का देख ले, ठीक सै। हाँ, मन्ने एक छाबड़ो थेपड़ियां को चाहिए हो। थेपड़ी तो मेरे सबकै याद आवेंगी, ये सिलेंडर जा रहे के महंगे इतने हो गए। और क्या तो ले जिए तू, पर मैं न्यू कहूँ हूँ, हाँ। पीहर का मोह ना थोड़ा कम कर, हैं? इब न्यू बतावै, घर कुणबा में ब्याह सै देवर का, साईं गलाई का नेग मिल ले, इब न्यू बतावै हार फुल्की बहू लेगी, हैं? अर घर कुणबे में भी कोनी, फिर भी मेरी सासू ने बोली ना, छोरे की भाभी तो सै, बराबर का दूंगी सबने, अर तू रहेगी देख। उठै भी तो मेरे चाचा की छोरियां को ब्याह हो, उठै ना जाऊं तो बा चाची अर चाचो रूस ज्या। चाची तो मेरी वहीं रूसणी पड़ी है। हाँ बेबे, यो भी जरूरी ए था। बाकी नीरो, एक बात बताऊं, बोलदी बहुत ही सुथरी लागे है तू। 2 साल हो लिए तेरे ब्याह ने, पर ये थारे आली बोली तने बोलनी नहीं छोड़ी। के करूँ बाहण, आदत ही कोन पड़े उरे आली की। मैं कई बार कोशिश भी करूँ हूँ, पर अटक जाऊँ हूँ। ये क्या ना कोशिश करनी है, राख अपने आली। मन्ने भी कहे जा सारी हाण, अक रोहतक की बोले है, रोहतक की बोले। बेबे, अपनी बोली के छोड़ी जा है? ना, कोन छोड़ी जा। हाँ, बस तो कोई के मैं कंता रह नू, किसी की बातां में नहीं आया करदे। मन्ने तो बहुत प्यारी लागे तू। अर बस मेरे देवर कै तेरी बात समझ में आनी चाहिए, तीसरा के मांगे बता? बाहण, देवर कै तो घणी समझ में आवे है, छोटी बड्डी सारी समझ जा। हाँ, बस तो फिर और के न्यू कह रहे, मियाँ बीबी राजी तो के करेगा काजी, बता, हैं? किमे ल्याई कोन तू कट्टा काटा तसला तुसला? वो तो मैं ले आऊंगी, एक बार मैं पूछ आऊं। पूछण की बता, घर की घर में के, यो कट्टा पड़ा जा, यो भरवाऊंगी। आज तो कसुत्ता ही घाम हो गया, अर वार भी घणी लगी। हाय, गई ना तो कई बार होगी रीना, के करण लागी थी? ए माँ, घेर का तो हो गया था सारा, वा नरेंद्र वाली बहू आ गई थी, न्यू बोली, "बेबे, एक तसला गोस्या का चाहिए है।" फिर वो तसला भी ना लेकर आ रही थी, उड़े कट्टा पड़ा था, मैंने कट्टा भर कन दे दिया। पल्ली पल्ली कोनी ल्याई वा, गठड़ी बंधवा दे रे बेटी। किसी बात करण लाग रही है माँ, पल्ली के बात नहीं, मैं तो पूछण आई हूँ माँ, घर की घर में के पूछ लाग रही बेबे, ले जा। सही कहूँ सूं, उन्ने सासू बुआ ने घणी बांस आवे गोबर में तै थाप देण। इब सिलेंडर ना मिलदे ना, जिब गोस्या कानी चाली है, नहीं तो नहाई धोई पटरानी रहवे दोनों सासू बहू, आप भी गिरकाई रहवे और उस बहू ने भी न्यू कहवे, अक तू भी ना गोबर थाप। ए माँ, के गोबर पाथेगी वा? दो मुट्ठी तो आड़ ले रही है सारी। गोबर गेरण आली तो ला राखी उनने, वा गेर आवे कुरड़ी में ठा के ने। घणी स्याणी है बेटी वह, वा गोबर थापण आली ला राखी, उसने न्यू नहीं कह दे कि तू थाप लिया कर गोसे, आधे तू ले जाइए, आधे म्हारे छोड़ जाइए, मांगणे ने कोनी पड़े। पर एक बात का बेरा पट गया, कोई जी मांग ले ना तो तू दे दे। हाँ। तो जी थोड़ी मांग्या था, गोसे तो मांगे थे। अर तने बेरा मेरी काकी लोभण थोड़ी घणी सै। इब वा कुरड़ी में गिरवा दे गोबर ने, खात बन जा, फिर वो कुरड़ी ने ठवा के ने खेतां में पहुंचा दे है। खात की ट्रेली तो घणे तो घणी 1000 रुपया ही बिके, अर एक ट्रेली में गोसे कितने हो, न्यू सोच, आपां भी सासू बहू पीढ़ा घाल घाल बैठ बैठ के थापां। गोस्या गेला खुभात माँ, खुभात कितनी हो है, लुगाई ठा ले जा, उनकी रुखाली करनी पड़े, बिटोड़ा बनाना पड़े, काकी के बस की बात कोन्या ये। अरे ना, या रेखा तो बिना पूछे करे दिया करदी एक आधा काम, आज तू भी वो ही काम कर आई। तो मान दे, बता तो दी तेरे तै। अर रेखा ने के कर दिया? बालक सै माँ, नई नई आई है, क्यों तू ये बातां ना गोल्या करे? ए बेटी, इब आदत पड़े है, तन्ने तो आंदे बता दी, और उसने तो पूछूं ना जब बतावे सै, के बेरा। तो माँ, थोड़ा बहुत तू समझा दिया कर किमे, मैं समझा दूंगी उसने, समझ जाएगी रीति रिवाज अपने घर के। मेरे धोरे ना बैठे वा, बस मेरे धोरे तो वा काम पूछण आया करे, इब के काम करना है। अर फिर अपना फोन में बड़ जा, अपनी सहेली सालियां गेला बात कर ले, अपनी माँ गेला बात कर ले, तेरे गेला बात कर दे तो तू समझा दिया कर। मैं समझा दूंगी, तू काली ना मान्या कर। अर बता, तने कौन सा काम करवाना है, ले मैं करके आऊंगी गदड़ गदड़। इब तो न्यू कर, कटोरी में तेल घाल्या, थोड़ा सिर में तेल घाल दे, सिर दुख रही है, दो तीन बात बनाई है दोत लगाण ने। निवाया कर लिया हूँ तो ये तेरी चंपी चंपी करके ना इसी मालिश बैठा दूंगी तेरा। हाँ, इब थेपड़ दे सिर ने, ये तो गुण सै तेरे में और के। अमीन। का करे राम? राम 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 तो चोखी, किम बालकां ने पीट दिया के किम घर तै बाहर बैठा? ना काका, इसी कोई बात कोनी, थोड़ा पुराना हो, मन्ने उतरण दे ले। ये बताओ के कहो थे? अरे माँ न्यू कहूँ था, तेरा आँख भी किमी सूजी साजी लागे सै किमी? आँख तो काका म्हारे की माखी लड़गी, ज्यादा सूज रही सै। गोली ले राखी है, सोई उतर जाएगी। अरे बता दे, कदे बोड़िया ने पीट दिया हो? बोड़िया जमा सूधी सै, चूं भी कोनी करती। बोड़िया ने मैं पीट दियूं सूं। जे गलत काम करे है ना। काका, किसी बात करो थम भी, थम तो एक बात के गेल्ले पड़ जाओ सो। किन्ने जाके हो आज? मैं तो परन जाके आऊँ था। पर ना के बात? परली गली में पंचायत हो रही है। उसका चंद्रभान का घरेलू काम था। मन्ने एक बात बता, वो चंद्रभान का घर का काम तू संभालने लग गया के सारा? किसी बात करे बेटा तू? अरे चले जावां, चाह पानी पी ल्यां और दो दुख सुख की बतला ल्यां अपनी। ओहो, थारा में दुख सुख पड़ रहा से, और तो सब काम बिना दुख का हांडे से। बहुत बढ़िया काका, बाकी ठीक होगा चंद्रभान तो। रेडी। बेरा कोनी उनका तीसरे दिन पंचायत खड़ी रहे है। पंचायत कोनी। तो? जान को सगाई सुगाई आले आ रहे थे। छोरा कुंवारा रह रहा उसका? तो? मेरे भाव तो दोनों ब्याह दिए। ना, ये गाड़ी आले भी सै ना, और नवी मेरा बेटा ना, उरा जगह पाओगी। तो काका बगदी गाल से, गाड़ी आले भी आवेंगे, मोटरसाइकिल आले भी तो आवेंगे। देखा, बालक बुलक भी भीतर तो नू बजाउन दे ले जाएंगे। वा इनकी सोच सै, आपां कुछ नहीं कह सकते। अपनी सोच अपने धोरे, इनकी इनके धोरे। ते चलना के उड़ा मंदिर में के कर रहे थे वो चंदा चंदा। काका, के करना है मंदिर में चंदा इकट्ठा करवा के ने? तने बेरा से, फिर मैं कहूंगा, फिर तू न्यू कहेगा, ये छोरा के कह से। किसी बात करस तू? रात 50-100 रुपये ना दे, टाल कर दिए, मैं दे दूंगा वो तेरे नाम के। वो चंदा मंदिर में ना जांदा, वो गोज में जा से। रो तो अगला करम से, के करेंगे वो, भरना भी उनने पड़ेगा ना, बेरा हो तो तने। कसूता घाम हो रहा है, बाहर लिकड़ दे। कित जाके आई है? बाला धोरे गई थी। बेरा ना, यो छोटनिया छोरा ब्याह पाछे है ना, तेरा फांक उठड़ा है को निकलता। फिर मैं के बता, जैनी मांगण जाऊं सूं। बाला ने बुलाई थी, उसका बेचारी गरासा हो रहा है। के हो गया? अब बनड़ी कोनी काम की, उसने केस कास कर दिया। गई थी, 2 मिनट बैठ के बतला आई, और मैं के उसका तारीख भुगता के आऊं थी। तारीख तो अगले भुगतावेंगे, तेरे भुगताई थोड़ी भुगताई। सही कहा है। मैंने को हूँ, इन्हें ये किल्टे हैं, इन्हें किते आधा बाटा न दे दे। छोरे ने कह दे, यो भी मनदीप की ढाल अपना किते नौकरी कर लेगा। खेती में के है, 6 महीने पड़्या रहो, मजदूरी मजदूरी भी ना बावड़े। एक बात से, स्याणी तो खूब है, अगर या सोच सबकी हो जाएगी तो खाण ने कितना होगा? मोल ले लेंगे 10-15 बोरी। अरे तो वो बोरी भी तो कितने मिले हैं? अच्छा, आपां बोवां जिब्बे बोरी आवे से, और देश बोवे कोनी कोई। तेरे बरगी सोच जे सबकी हो जिद को हो, और फिर ईसा लाल कोन जाम रखे तने, मानदा तो कोनी वो, मना ले। मैं जे मेरी मानर तो थमने क्या खातर कहूँ है? खेतां में पड़्या रहे, रातू साप्यां के सिर गाए जा, को जी जिनावर और लड़ जा, छोरा घरे नहीं आवे, इतना अंधेरा माच्या रहे। फिर मानना कौन भाई म्हारी तो? कोनी मानदा तो, मन्ने भी दो चार बार कह के देख ली उसते, इब ना मानना तो के करूं? ना करना तो के है, एक दो बार और कह के देख ले, जे मानना तो। दुनिया नौकरी करे प्राइवेट, सरकारी नहीं मिले तो। पढ़्या लिख्या से फिर भी इसा हांडे है, जणु होळिया में को काढ़ रख्या से। अरे तो गाम तो हो गया, और किमी धन धन पीट दिया। खेती ने छोड़ के न जे रवैयो भी नहाया धोया सुथरा तो लोग न्यू तो कोनी कहे, यो थारा बेरा कोनी न्यारा कित्ता आ गया। ठीक से। बेरा कोनी कित्ता आ गया, देख के उजत लगावा है, यो थारा कित्ता आ गया। सही कहूँ सूं। मैं के कोई दाना का लेके आया हूँ? जाम्या है तने। मैंने को लुगाई न्यू कम है, यो थारा शौक न्यारा है, किसे में नक्शा ना मिलदा। मैं न्यू कोन कंदी दाण्या का लिया है, के ऑनलाइन मंगवाया, के किसे सर्फ का कूड़ा में लिकड़्या। तो इब तो तू मन्ने कहन लाग रही है, लोगां की कोन बताई तने, इब तो तू मेरे ऊपर टोट मारे है ये। फिर तेरे ऊपर बस ठीक से, क्यों ना काम होगा और आड़े गाल में बैठ के लड़ांगे, बहू नहीं सोचेगी, म्हारे बाबू आज लड़न लाग रहे से। उन बालकां ने बेरा है, अक इनकी तो बोलने ऊंचा है। ठीक है। मन्ने सोचा बालकां ने बेरा जिसा तू से। तू भी है ना? खा ली के? ना, रोटी तो खा ली, खेत कानी जाण की सोचूं था। हाँ, छोरा ने क्यों नाटे? आपने घरां जगह कोनी, दुनिया ताश पीटदी हांडे पीपण्या तले भी जाया कर। तने बेरा है, मैं ताश खेलदा है कोनी, हैं? ना मन्ने खेलणी अच्छे लागे। किसे माणस से बेरा कोनी, दुनिया न्यू बुला बुला के ल्यावे ताश आला पते, पर उस छोरे ने भी खेत का राह पा रहा है, तने भी खेत का राह पा रहा है। मैं और ले लूँ एक जेली, चल मैं भी चल लूँगी। इब कल वह लेबर बुलाओ है ना, वह सरसम काटनी है बाहर ते। अभी आड़ी कई बेर नहीं टूट गया के चक्कर से। एक आधी बार को थोड़ा बहुत कहा ही मान लिया कर कि बात रहना, बात आनी जानी कोनी कि मैं भी। ईब के कर दिया मन्ने? ना तो तन्ने धोए अर ना उनके ऊपर प्रेस करी, तन्ने बेरा फॉर्मल कपड़े पहर के जाऊँ ड्यूटी पे मैं। जरूरी कोनी होंदा माणस ने ना भी टाइम लाग्या करे, एक आधी बै जींस भी पहर जा, के दिक्कत हो जा? तो टाइम लाग ना बम बना हो पूरा दिन। घर में 70 काम होवे हैं। और कामां मार गोली, पहले मेरा काम करेगी। घणी फालतू बकवास करण की तो जरूरत सै कोन्या। इस घर के जो माणस हैं, उनकी जिम्मेवारी भी मेरे ऊपर है। मन्ने सारा सुथरा ढाल बेरा है, कुण सा मेरा धर्म है और कुण सा कोनी। हाँ, रहण दे, घर का काम तो माँ अर भाभी करे, घर का काम कोई छान सी ठावै तू। घणी बकवास ना करे, ठीक सै? तन्ने ना जाण घर में के चाल रहा है, के ना चाल रहा है, कुण काम करे, कुण ना करता। हाँ। जब माँ अर भाभी ये काम करे थी, तो मन्ने क्यों ब्याह के ल्याओ था? अच्छा, रहण दे, सारा बेरा मन्ने तेरा। रात ने बेरा रह रहा होगा, फिर मैं के करूं? रोटी घाल दी? घाल दूंगी। हाँ, देख ले, कोई काम का न्यू सै के यो मैं कर दूं टाइम पे? सेकणी सेकणी रह रही है, सब्जी बना राखी और चून बे राख्या है, 2 मिनट लागेंगी। सिर पै ना चढ़्या कर सारी हाण। तड़के गेल मेरे गेल माथा ना मारे, ठीक सै? माथा तू मारे है कि मैं मारूं हूँ? तू मारे है, केवड़ा काम को करके दे टाइम पे। उइयां देख ले, माथा में त्योड़ी पाऊंगी। तो मतलब सै। ए बेटी, क्यां तै रोला मचा रख्या है? क्यों जोर जोर तै बोलण है? तन्ने भी न्यू लागे कि मैं रोला मचाऊं हूँ? अपने सपूत ने कोनी कहवे? के बात सै? के बात कोनी, खा रखे पाऊं। अरे तो भूखा मरदा रहेगा के सारा दिन? बेटी पढ़ी लिखी समझदार सै, इस घर की देहलियां तै बाहर आवाज ना गई इब ताईं, अर तू इतनी जोर जोर तै बोले है। तो मेरी आवाज बाहर गई है, तेरे बेटे की कोन्या गई? उस ती कोनी कह सकती किमे, सारी गलती मेरी ए सै, मन्ने इसा के कर दिया? एक लत्यां का प्रेस ना हो तो न्यू ताण्या करे माणस ने। फिर के बात होगी, लत्यां की प्रेस ना करी तो दूसरे दे दे काढ़ के। हाँ तो दे दिए अगला ने, हजम तो कोनी हुई, बोले मन्ने तो ये पहर के जाणे थे, जिद्दी भी कौन लगाओ फिर। बेटी, माणसां का ऐसा स्वभाव सै, जिद्दी ला लिया करे छोटी सी बात पे। एक माणस माणस का जी कोनी होंदा, जी लुगाई का भी होवे, ठीक सै? मेरी भी अपणी खुद की लाइफ है, मैं न्यू तले बस का कोन्या रहूं किसे के। ए, इसी कौन सी लाइफ सै तेरी? थम धणी भी तो आराम तै रह लिया करो, लड़ाई तो वै भी करे हैं, पर वो तो 1 मिनट में उसे की उसे हो जाए, अर थम तो गंडासी जेली ठाण हो रहे हो। रोज का काम हो गया थारा तो। बाय माँ, माथा मत ना पाड़े, पहले तो उसने दिमाग खराब कर दिया, इब तू आके खड़ी होगी आड़े। ए तो न्यू तू तड़ाक करके बात क्यों करे है? तेरी माँ लागूं मैं। अर तो माँ लागे तो माँ, माँ का फर्ज निभावे ने। तू मेरे ती कहण लाग री। बेटी, मैं तो उसने भी कहूँ हूँ अर तन्ने भी कहूँ सूं। के बात होगी? अर तू न्यू ऊंची आवाज में क्यूकर बात करण लाग रही? देख, काल भी लड़े थे सवेरे पहली, आज भी सवेरे पहली लड़न लाग गए, वो छोरा भूखा बना गया। एक बात बताऊं रेखा, इसी बात कोन्या अक लड़ाई धणी बीरां की होती कोन्या, पर वा लड़ाई इसी होणी चाहिए जो गेट भीतरे रह जावे। जब बाहर आवाज आई है ना, जब माँ बोली है, भीतरे सुलझा लेते बेबे तुम अपना मैटर। बेबे, शिक्षा की जरूरत कोन्या मन्ने, ठीक सै? वा म्हारी आपस की बात है, हम सुलट लेंगे, तमने बोलण की कती जरूरत नहीं बीच में। हाँ, ए न्यू कुकर बोले इस बहू ने तू? के गलत बोल दिया? ए माँ, तू बहू ने छोड़ ने, या तन्ने ही बोलण लाग री। बहू की तो काली कोन मानूं मैं, मेरे तो बोल ल्यो। ए बेटी, मैं तो बूढ़ी लुगाई सूं, आज जीऊं तड़कै मर जाऊंगी, तम तो बरोबर का गुस्सा हो दोनों जणी। हैं, बड्डी भाण मान इसने। या माने मन्ने छोटी भाण। आई, मैं तो सारी ए सुणाण लाग री, बोले बाहर ती आवाज जा, न्यू जा, फलाण जा। तन्ने न्यू तो कोनी बुझ्या के जीजी तेरे किमे तकलीफ तो नहीं है? हैं, क्यूकर उसने किमे कह दी तेरे ती? मेरा चोखा खामखा तो उठ कोन्या रहा। इतनी तेज तेज बोलण लाग री, किमे तकलीफ तो दिखती कोना बेबे। हाँ, तन्ने तेज बोलणा दिख गया मेरा, जो मेरे भीतरले में समस्या बण रही, वा ना दिखती। के समस्या है? ऐसा भोला टोला मेरा देवर है। ए बेटी। गैर वो चालता ना, उल्टा वो चालता ना, चोरी में जारी में वो ना। बता क्यां में के कमी दिख गई तन्ने? या ए बात तो कहूँ, उसमें तो किमे कमी दिखती ए कोन्या किसे ने, सारी कमी रेखा में दिखे है, सै तो सै भी कमी। या ए तो समस्या बण रही है। तेरे दो उठदी के मारे, दो बैठदी के मारे, तो समस्या सारी टल जा। हाथ लवा के दिखा। ए बेटी, मेरा कोनी ब्योंत, मेरे पर ना लड़्या जा। बेटी, तू ए समझा इसने। ठंडी हो जा। माँ, क्यां खातर बेबे तू इनके पचेड़ में पड़े थी? ए, इसी के समस्या, इसका टीबी का रोग सै बेटी। किमे हुई होगी बात, मनदीप तै पूछांगे, छोड़ तू। या मन्ने भी ना पूछे, काम करे जी, ठा के मुंह अपना अर धर के ताहला सिर पर। ये किसने जाणै है, की ना पूछे है माँ, तू भी बोली बात करण लाग रही है, इसका भरोसा ना रहा करे, तन्ने पूछ के किमे करेगी, या अपणे धणी ने किमे ना मान रही। बूढ़ड़ी इब मरी है, तेरे आयां पाछे मरी होगी। मैं भी उसने पूछ पूछ के काम करया करदी, अर इसी खोटी थी, बाहर ने कदे ओला उघाड़ के ना लिकड़न देंदी। हाँ, तो माँ मन्ने देख्या है, वो आगे मैं पुगाण लाग रही हूँ, अर इसे समझाऊंगी, या भी पुगाओगी, इके न्यू छुट्टी हो रही है। मेरे तो जचदी नहीं बेबे। जच जाएगी, टाइम पड़ेगा ना इबे। ले पी ले, ले। नीत कोनी बाछड़े की भी। अर बाबू तेरे ताईं 100 बर कह ली, अक गां बेच दे या को धारी आवै ने को किमे और ने। तेरा दिमाग खराब हो रहा है के? गां बेच दे, हैं? के बात है? बात के? तन्ने बेरा है, रोटी देण ने तो घर ने खड़ी है। और कह या? कित्ते माणस कोनी मार दिया। कित्ते? हाँ। घर में नया टाबर आ रहा है। किसे का मारी आज ताईं इसने? हाँ, मारण होशियारा लावै है, लेकिन मारे कोनी किसे के। ठीक है, बाकी थारी या भी नीत कोनी, देख ले, बाछड़ा तिसाया मरै है, अब पाणी प्या द्यां के ना प्या द्यां? अरे तो वो बाळक आया था उरे। बाळक आया था, बाळकां नै प्या दिया पाणी, ले, पी ले भाई, पी ले, कोई बात नहीं। यो काम भी मैं करूंगा के? वो बाळक आया था, प्या के कोन चल्या जा पाणी? न्यू न्यू बता दे, मैं खेत का करूं, घर का करूं, कि डांगरां का करूं, के के करूं मैं? हैं? ये वा तेरी बोड़िया सै, वा ही फंसी रहे बेचारी। भाई, काम तो वा भी करे है, मैं के न्यू कहूं काम कोन करदी। ये वा न्यू कह थी, तेरी बोड़िया कह थी, न्यू बोली गां का दूध कोनी अच्छा लगता, इसा देंदी भी कोनी, ठीक है, कोई डांक पे परा लियो। भाई, या खड़ी रहेगी, और ना डट्या जा न तो भैंस लिया, नाटै कुण सै फिर, या कोन बेचणी। तो या टाळ कर देंगे, वा भी नीनन खड़ी, वा बेच दे। अरे तो ये तेरे के आगे खा है, घणाए तूड़ा हो है खेत में। सही बात कहे बाबू। हैं? हाँ, घणाए तूड़ा हो है। और के, एक भैंस लिया और कर लियो। इतना काम भी कोन बनेगा फिर। इब तो चार चार बर रोटी लेणी पड़े, आठ आठ बर रोटी लेणी तो फिर या बात बोड़िया नै समझा नै। हैं? रीना नै कही या बात। और फिर बाखर का कितना खर्चा हो जाएगा? रीना नै के कहूँ? तो रीना की कह तू आके भाई, गां का दूध कोनी खा, भैंस का दूध चाहिए, तो उसनै समझा, न्यू कह इतना डांगर फेर उठे कोनी का। ठीक सै बाबू। काम कोनी बनेगा थारे तै। क्योंकि मेरी बात तो ना तमनै सदा ही बुरी लागी, कोई अच्छी तो लागी कोनी। अरे वा तेरी माँ के कहती? के कहती? के चल रहा घर में? के हो गया? मन्नै कोन बेरा बाबू, देख के मैं। हैं? ये मैं घर में अरे तू बड्डा है, बाळक कोनी तू। इतना भी तेरा फर्ज कोन के? घर में के हो रहा है, के नहीं हो रहा है? मेरा तो सारा ही फर्ज बना है, सब के मैं संभाल लूं, ठीक है? तो बोड़िया नै कोन बताई के तेरा? मेरा गत क्यों बताया नै? बेरा कोन, तेरी माँ रोवे थी भाई, उसका 2 दिन हो गया, मनदीप का और उस छोटनी बोड़िया का जूत बाजा है, के बात पर बाजा है? हेलो, अरे वो भैंस के पैसे तो पहुंचा जा। 10 दिन? ना भाई, न्यू काम कोन चला, अगला का रखा। बाबू नमस्ते। नमस्कार बेटा, राजी सै ना? हाँ। रुके भाई, पाच्छै करूँगा थोड़ी बार। ठीक सै। और घर परिवार सारा राजी सै? सब बढ़िया बाबू। कड़ै जा रही सै? अरे खा रही सै? मेरी माँ। बेरा ना क्यां बड़ी रह सै। काम पे। ए रेखा। नमस्ते माँ। नमस्ते बेटी, ठीक सै? ठीक हूँ माँ। और? सारा परिवार राजी सै ना? बटेऊ ना आया? मैं आ रही, अच्छी कोनी लागी? ए बेटी, बटेऊ की बाट देखै सै। घणी अच्छी लागै बेटी, और तेरी तो याद भी आ रही थी। मैं तेरे बाबू नै कहूँ थी, अक छोरी नै लिया जा के नै। थमनै तो किते ना याद आवै माँ, याद तो मन्नै आई है। देख, सैड देसी नै भाज आई। भाज आई? ए न्यू क्यूकर बोलै है तू? अरे माँ, तू समझी कोनी। मतलब, मन्नै थारी याद आ गई तो मैं अपने घर आ गई। बहुत बढ़िया करा बेटी, और सूना सूना घर लागा था, आज देख ले भरया भरया हो गया। ठीक करा बेटी, तेरे सासू ससुरे ठीक सै ना? सासू ससुरा का के बिगड़ा था, ठीक सै। ए बेटी, बिगड़े भी क्यों? फिर बटेऊ नै तो गेली ल्याओ रे। माँ, ड्यूटी कोन्या करे, मेरे पाछे पाछे हांडी जागा के वो? वो अपने काम संभाले है, मैं अपने कर ल्यूँ हूँ। या तो गाड़ी लेके वो छोड़ जा रे। दे रे। जब के बात होगी, थम तो उल्टी बात करण लाग रहे हो। छोरी आई है, चाह पाणी किमे जूस, न्यू तो टोकते कोन्या, बटेऊ, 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 बटेऊ लाग रही सै। बेटी, बटेऊ बिना के सै? हे बेटी, बटेऊ बिना के सै? बेटी देखी बेटा लिया जा सै। मतलब मैं कुछ नहीं, सब कुछ वो थारा बेटा है सै। ना बेटी, किसी बात करै सै तू? इसी बात कोनी बेटी, हम तो पूछां सां अक भाई ड्यूटी जा रहा सै, का आया कोनी, के बात होगी? किमे पूछने की जरूरत ना, मैं डटूंगी आड़ै 5-4 दिन। और मेरे खातर है ना, माँ, सर में दर्द हो रहा, कॉफी बना ल्याते। हे मेरी बेटी, कॉफी तो बना ल्याऊंगी, और 10 दिन क्यों, चाहे तू महीना डटे, हैं? ठीक सै। ले, उड़ै भी घर ना भी काम सै, महीना तक के न्यू सै, कोई 15 दिन किमे। हाँ, ठीक सै बाबू, जितने दिन मेरा जी लागेगा, उतने दिन रुक जाऊंगी। ठीक सै बेटी। रुक जी बेटी, छोड़ेंगे ना, तो दाऊ राजी राजी डट जाइए। ठीक सै। दे, तेरी माँ के खुश हुई सै। और? हाँ? मेरे तो आंसू कोन थी, मैं तो कहूँ थी छोरी नै बुला ले, तेरे बिना तो यो घर जमा सुन्ना हो रहा सै बेटी। ये गोली लेके पड़ी थी। ना और दिखी मैं भी। ठीक है माँ, मेरे खातर कॉफी बना। ये बैठी रहेगी कि ल्याओगी? ल्याऊंगी, के बात, कोई देर बैठण दे छोरी का धोरै, तो पाछै बतलावै इनकी। नहीं, मेरी माँ की तो नहीं चाली जाऊंगी। ठीक है। बना ले, बना ले। अच्छा बेटी, बना के ल्याऊं, तू बतला तेरे बाबू तै इतनै। भैंस बेच दी बाबू? बेच दी, उसके रुपये भी कोनी आए सैं। सारी ही बेच दी? के करा तो? तू थी, तो इतना काम चल लिया करता। रेखा ए, ए रेखा। रेखा कोन्या माँ, ले। कित गई? चा पकड़ पहले तो। ले, ये खेत में तै बर्तन ले आई हूँ, धो दिए। मांज लूंगी ये तो मैं। घरां गई बर माँ वा तो अपने। घरां गई, के बात है? ठीक ठाक तो सै सब? के बेरा, वो मनदीप के उसकी वा कहा सुनी हो रही थी। मन्ने तो लगे उसने बैग ठा के ना अर घरां चली गई। मनदीप की उसकी हो रही थी, मतलब मनदीप था कोनी उरे? कोई भी कोनी था, तू भी कोनी थी। मन्ने भतेरी हाथ पाँव जोड़े, मखा बेबे चाहे तो माँ नै आ लेण दे, ना तो मनदीप नै आ लेण दे। ना बोले, वे लाट साहब थोड़ी लग रहे हैं। ये तो बिना पूछे न्यू थोड़ी जाया करे, तू गई है क्या आज ताईं? मन्ने या बात भी कही थी, मखा बड्डा तै पूछ कर न जाणा होया करे। बोले, अपने घरां जाण खातर मन्ने किसे की परमिशन ना चाहिए। बड्डा छोटा तो ले भाई, हम तो के बेरा ना भी पावां टेम सर, फिर अपना धणी तै तो पूछे। धणी आली सुन ले बर माँ, मन्ने न्यू भी कही थी, अक बेबे बाट ना देखती ना उसके आण की, तो फोन मिला दूँ हूँ, एक बार मनदीप तै बात कर ले। नाटगी, ना बोली, मेरे पर डीसी ना लाग रहा हो, अक उस तै पूछ कर न चालूंगी। डीसी लागण का और के मतलब होता? लुगाई अपना आदमी के कहे में चाले, और वो कह दे तो जा अपना घरां, नाट जा, तो म्हारी भी हिम्मत कोनी, बूढ़े हो रहे हैं। लुगाई का सासरा आया पाछे अपना आदमी का हुक्म तै बाहर एक पैर भी टेकना अच्छा ना होंदा। तो न्यू कहा करे, माँ बाप 20 साल तक पाले पलोसे ने, इतना उसकी देख रेख, उसकी अच्छाई बुराई, उसका ऊंच नीच, इज्जत बेइज्जती वह देख्या करे। अर ब्याह पाछे धणी की जिम्मेदारी हो है, जे किमे घटी बधी होगी तो। तो माँ, या बात मैं तो समझूँ हूँ। अर देख, रेखा ताईं समझाण में ना तो तन्ने कसर छोड़ी, मनदीप भी गैल पड़्या रह है, ना कसर छोड़ी मन्ने। ए, मन्ने तो आई जिद्दे समझा दी थी। तो माँ, यो हिसाब किताब तो माँ उसके घर क्यां नै समझावां ना, जब उसके समझ में आवे। 24 घंटे तो उसकी माँ का फोन आया रहे, वो कदो रहे। राम जाणे के तो वा माँ बतलावे है इसते, अर के या बतलाया करती अपनी माँ ते। फिर उसकी माँ ने या बात कोनी सिखाई के अक सात फेरे लेवे छोरी, जब सात वचन भरे जा, सात फेर्यां के सात वचन। न्यू कहा करे, सातवां वचन ना के हो है? अपना आदमी के कहे ते बाहर नहीं चाले, अपना आदमी की इज्जत करे, अपना आदमी घर में कोई खर्चा करे ना, तो अपना आदमी ते पूछ के करे। चाहे तो माँ इन वचनां ने भूल रही है वा, अर चाहे ये वचन की हामी जब भरी थी उसने, जब वे फेरे लेने थे। इब इस घर में आए पाछे तो ना माँ तू साता ही बात करे है, वा तो कोई सा भी वचन ने याद ना रख रही। मन्ने तो न्यू लागे उसकी माँ की कमी है बेबे, वा नहीं बता सकदी, वा फेरे लेके कोनी आई थी उसकी माँ। तो कमी तो आप पे है बर माँ, इब न्यू बता 24 घंटे बात करे तो वा न्यू नहीं बतावे अक बड्डे छोटे की इज्जत करनी चाहिए बेबे, धणी ते क्यूकर बात करनी चाहिए, वा क्यूकर बोली थी तड़के तेरे स्यामी। ए बेटी, इब क्यों बात बधावां, जाण दे, छोरे ने कह दूंगी जाके लिया होगा भाई। अर क्यां ने रोला मचा। घणा मन्ने भी न्यू राड़ ना करी बर माँ, मखा ये कहा सुनी हो रही है धणी बीरा की, दो चार दिन जाया होगी और सामान हो जाएगा इसका। मैं भी जा तो घणी ना बोली। वो तो ले बालक से चली जा। हाँ। किमे काम हो तो जा भी आवे, पर न्यू थोड़ी जा। के बेरा माँ, ये उड़े जा रही है, उड़े बतावेगी या कहानी हो जा, के बेरा फिर समझा देगी माँ, बात सूते आ जा, हैं? कोई बात ना, जाई रहण दे। अरे तो आगे न्यू बेरा पटे के बहू बहू हो से। अपना सासरे की सारी बात अपनी माँ ते बता दे। बतावेगी माँ बात। क्यों दुखी हो रहा हो? एक तो हाथ के लाग रही, ऊपर में भरोटा का गैल हो रहा, वन पड़े रहने दो। तन्ने टाइम देख्या है? 3 बज के 50 मिनट होगी, 4 बजे लाइट चली जाएगी। सांझ ने डांगरां ने किमे गेरां भी तो के, तू तो उठा कोनी ने। यो हूँ तो रह गो। थाने एक बात को बेरो है, मनदीप की बहू लड़ लड़ा के आपके घरां गई। हैं? हाँ। मेरी बात सुने, किसी ने न्यू ही कह दी होगी, और दूसरे की बात पे भरोसा ना करया कर तू। लड़की के खातर जाएगी, ब्याह ने तो थोड़े दिन होए से, इब पहला जाएगी, घरां बैठ जाएगी, बोली हो रही है। लड़के गई है वा, अइयां कोन गई, बिना बात कोन गई, लड़ लड़ा के जद गई है। तो फिर लड़ाई किस किस की होगी? लड़ाई तो मनदीप की रूह की हुई है, दोनों की, आदमी लुगायां की। तो काकी से वा भी किमे नहीं कहवे, भाभी से वा भी उसने इतनी किमे ना कहा करती, फिर भी न्यू जागी रूसणिया, बैठेगा तो बैठेगा, के बस का थोड़ी है अपने। भाभी तो रोकने की कोशिश भी करी ही, पण बा के रुकण वाली लाग गई ताने। गई बा ठा के आपका टंडर पटिया उरूं। भागवान, मन्ने तो बेरा नहीं, इन लुगाइयां का पातड़ा के आ रहा से। किसी ने तो घर अच्छा कोनी मिले, और किसी ने घर परिवार अच्छा मिल जाए है, तो वे न्यू निचली कोन टिकन है। ठाए की झोला और अपना घर जा बैठे हैं। देखो जी, आपां ने के बेरो गलती कुण से की है, मनदीप की है, कुण बहू की है। आपां कह के अच्छी ना हो कह कोन सकां, अपना तो कोई के बारे में बोलियो भी मत ना। बेरो से यार, एक हाथ ते ताली कदे नहीं बाज्या करती ना, ठीक है? खोट दोनों का पाओगा, अपना खोट कोई ना देखे ने। अरे बात क्यों तू लेट करने लाग रही, ले गेरा लगा, छानी काटां ते किसका मैं। हाँ। चोखे को ले आया नी, आप चोखे ले आया। ओए, अमनदीप तैयार होण लाग रहा है ना, कह दे ना। सासरे जांदा होगा। हाँ, ड्यूटी की कहवै था, न्यू बोल्या, भाभी खाणा पैक कर दिए टिफिन में, इब ना खांदा, दोपहर नै खा ल्यूंगा। आण तो दे एक बारी बाहर, मैं पूछ ल्यूंगी। माँ बोल रहा अमनदीप। कर दिया के टिफिन पैक? हाँ, कर दिया टिफिन पैक भाई, वो तो मैं लेके जांगी। तू कड़ै लेके जाएगी माँ? ड्यूटी पे जांगी। तू क्यां की ड्यूटी पे जाएगी? क्यों मजाक करा रहा सारी हाण? और के? ला, मैं लेट होऊं हूँ, तावली ल्या दे भाभी। तन्नै जाणा उड़ै जा ना तैं। मन्नै कड़ै जाणा है? तू बहू नै ल्या ड्यूटी पे, मैं चली जांगी आज। बहू नै ल्याऊं? बहू मन्नै बता के गई थी, जो बहू नै ल्याऊं मैं। तो फिर क्या हो गया, दोनों एक से हो गए के? वा तो बता के कोनी गई, तो तू लेण कोन जावै? मैं क्यों लेके आऊं? जब मेरे तै बता के ना गई, तो मेरा कौन सा हक रह ग्या उसनै ल्याण का? एक जणा अपणे फर्ज भूल जा ना, तो या बात कोनी होंदी अक सारे एक जिसे हो जावैं। कोई बात कोना, उसनै तो गलती कर दी, इब तू भी गलती क्यों करै है? और के, ठीक कह दी भाभी, ल्या बहू नै, अड़ै सुन्ना आंगण हो रह्या, जी लागै नी और नी। अर सब कहूँ हर रोले दंगे, ये कोन लड़दे? लड़ाई की लड़ाई थोड़ी करै है, गांव में तमाशा दिखावै है। अरे फिर अपणी सै, अपणे घर का तमाशा दिखावै है। अर जे ना ल्याण जागा, दो चार दिन और रह जाएगी ओड़ै, तो ओड़ै भी तमाशा बणैगा। फिर तेरे बाबू की इज्जत उछल दी, तन्नै आच्छी लागै के? लुगाई तै तन्नै देखी ए कोन्या है, क्यूकर लड़ै हैं, ठीक सै, भूंडे रुक्के मार मार के ना यार, न्यू लत्ते कपड़े पाड़ दे अपणे माणस के भी, अर कती इज्जत तार लेवैं सासरे आळे की, इसी है लुगाई तो। फिर तो बहू तू भी तो इस घर की, तू क्यों करती नी ये लड़ाई फिर? तो फिर कोई बात कोनी, पांचों आंगली एक सी हो है, हैं? कोई छोटी कोई बड़ी, किसे में थोड़ा गुस्सा फालतू हो जाए। ए, तू उरे ना मेरे धोरै बैठ, मैं तन्नै बताऊं। के बैठूं माँ, के बात सै बता। अब ड्यूटी आळा नै कर दे फोन, न्यू कह मैं कोना आंदा, उन्नै ल्या जाके नै। तड़कै फेर और किते चालगी तो और कौन जिम्मेदार होगा? और किते कित जाएगी, न्यू कह रहा। हाँ, लेकिन बतांदी कोनी मैं यो काम करूंगी कि ना करूंगी, कि थमनै के पसंद है, के ना पसंद। तो तन्नै जो ये कमी लागै ना, तू उनके घर आके बताइए, वे समझावेंगे अपणी बेटी नै। अरे तो किमे कहवांगे, ओड़ै जाके तू जिक्रा करेगा, बिना पूछे आई है, उसका बाबू नै के बेरा, बेरा हो ना बेरा हो, बिना बताए अपणी माँ नै बता बताए गई हो, जा बिना किमे बेरा पाटेगा के? अरे के बेरा मेरी माँ, उसकै भी न्यू गलती का एहसास हो रहा हो कि मैं गलती करके ना आ रही हूँ, हैं, शर्मिंदा होकर ना फोन करण की हो, ना वा आण जोगर हो। चल। तू चला जाएगा तो बातें खत्म हो जाएंगी। चल तू उन्नै फोन कर, न्यू कह दे न्यू को मैं लेण आऊं हूँ। फोन भी मेरे पै करवा दे थामी है। मैं कर दूंगी, तू चल्या जा, मैं कर दूंगी। मनदीप आण लाग रहा है। अरे बेबे, तू तैयार पाइए उन्नै, बता। ठीक सै, चले जा। हाँ, बस तो फिर तैयार हो रहा है। तड़के की गारंटी लो, तड़के फेर किमे बिना बताए चली गई ना, मैं सीधा तलाक लूंगा, पहले बताऊं। छोरी के दो ठिकाणे हुए हैं। अरे वो के काम होगा तलाक? खाण का सै, पीण का सै, ओढ़ण का, पहरण का, हाँ। बिछाण का, का तलाक, तलाक। तो मैं एक बात बता, मेरा ब्याह आ रही है, तक मेरे ते तो मुंह माथा फूंक दो कि यो काम करूंगी मैं, यो चाहूं, या चीज चाहूं। देंगे मुंह माथा, आ लेण दे, हम भी समझा देंगे, उन्नै समझा दी होगी बतेरी। ठीक सै, तेरे बाबू नै आण दे खेत में तै, मैं भी न्यू कहूं, मन्नै भी दे दे तलाक, किमे काम आंदा हो तो। ए माँ, तम और इब तलाक की गाथा लेके बैठ जाओ ना, भेज दे ना। हाँ तो ठीक सै, चला जा, भाभी फोन कर दे उधर। हाँ मैं करूँ, जा तू तैयारी कर। तू अपणा चल्या जा, इन्हें लत्यां में चल्या जा, जा, जा बेटा। ले। ले जा मोटरसाइकिल। पकड़। अर ओड़ै इधर रोटी खाइए जा, फोन कर देगी। हाँ, पूरा मिलेंगे गुलगुले। ए, क्या लाग रही है? हाँ, बोलो। के बोलूं? वो चौधरी का फोन आया था, छोरी तन्नै बुलाई इसके? किसी बात करो हो? मन्नै तो ना बुलाई, आपे आई थी। के बात होगी? वो चौधरी न्यू कह सै उड़ै तो झड़की लगड़की गई है। झगड़ के आई सै? हाँ। इसनै इसा किमे बताया तो कोनी उरै आके नै? बतावै क्यां नै थी ये बात? बुलाओ रेखा नै। रेखा ए, ए रेखा। हाँ बेटी, ये तू रोला राला करके आई सै के घर तै? रोला क्यूकर कहूं थी? ये तेरा बाबू बताण लाग रहा। तेरा सुसरा फोन आया था मेरे धोरै। छोरी, झूठ ना बोलै। चौधरी न्यू कह था, अक छोरा गेली लड़की गई सै। अर एक बात और, या बिना बताए आई सै। हाँ बेटी, ये संस्कार तो ना दिए थे हमनै। तो फिर के बात होगी? जिंदगी मेरी है, मैं अपनी जिंदगी के फैसले खुद नहीं ले सकती? एक एक बात उन तै पूछ के करूं? बेटी, बस सासू ससुरे बैठे हैं अर बटेऊ तै राय ले अर तू, मैं जाऊं कि नहीं जाऊं? तो माँ, मन्नै कोनी जरूरी समझा, आगी मैं। अरे एक बात और। समझा। एक बात और, छोटी मोटी कहाणी हो जा, अरे तो तेरी माँ धोरै फोन कर, मेरे धोरै करे, न्यू आकर के। तो के बात होगी बाबू, मतलब इसका मतलब माड़ा आ गई। राम राम मौसा जी। राम राम, राम राम, आ जाओ जी। के चल रहा है यो? ठीक सै बेटा? ठीक सै। हम तो ठीक हां मौसी। फिर न्यू बताओ, ये बात अच्छी है के? बेटा, समझा तो जिद ना हमने बेरा हो किसे बात का। इब तेरे मौसा ने बताई है ना, जिद हमने बेरा पाटा सै। तो मौसी, इब तो बेरा लग गया होगा। अरे न्यू कह्या करें हैं, धणी बीर की किसकी कोनी होवे। इसने तो कल काम की कही थी, इसा तो लठ भी कोनी मारे रेखा। तो बेटी, फिर 24 घंटे मेरे गेल लड़ा जागा, न्यू जी लागे सै उस ढूंढ में? बेटा, न्यू कह्या करें हैं, देखे, थोड़ी सी किंतु परंतु हो ज्या, तो बात खुद की दाब्या करें सैं। न्यू एक घरां में किसकी कोनी हो, म्हारी भी तो होई रहा सारी बारे। तू ही तो समझाण आली है, अक माँ तू ही चुप हो जाया कर। ये तो बाबू की तो आदत सै कहण की, उड़े भी तो नहीं ये काम करे। एक बात बताओ, थम घर तै बाहर जाओ हो, तो बाबू ने बिना बताई जाया करो के? ना बेटा, बिना बताई जाणा तो दूर की बात है, मैं तो कदे सोचूं भी कोनी। ये नाड़ आण तै पहले न्यू कोनी देखी कि तू जाण लाग रही बिना बताई। अच्छी बात कोनी बेटी तेरी ये, हम तो उम्र भरा कोनी। अरे एक काम करे, तैयार कर दे इब्बे। तैयार कर द्यां क्यों? तैयार हो ही आई है, सूट सिमवाए राखे इसके। अर जा बेबे, अपणा घर संभाल, उरे का एक दिन पार पड़ेगी। अरे बेटी, दो बासण होंगे ना, वो भी खुड़केंगे। ये को छोटी मोटी तकरार होंदी रहे सै। अर बेटी, आज तै आगे बिने बताई घर तै पैर नहीं ठाओगी, अर जब बिने बताई आगी, तो इस घर के दरवाजे बंद हैं, हम नहीं बड़न देंगे तने। लाडो। अरे तू पहले ये बात कर दे, अब नौबत ने कोनी आवा रे। तो मन्ने कौन सा दिन उल्टी शिक्षा दी सै? मेरे सिर ना आओ तमे। ये चलना कोनी चलना, पूछ ले। चल क्यों कोनी की बेटा, जागी। अपणे माँ बाप की इज्जत का ख्याल नहीं इसने। जा बेटी, स्याणी बेटी है, इसे गलत काम नहीं करया करे ने। तेरी सासू बैठी, तेरी जिठानी बैठी, उनने बता और किमे बात थी तो। चलो आ जाओ। वे समझावें रे। मैं बैग लाऊं। यार, ये मामा किस? एक जोटा होगा, माथा मार दिन बेटी, दिमाग में बेरा कोनी। ले फिर मैं बाल दूं हूँ। टेंशन नहीं, आप तो तू बाल। ये आ गया वो काला। कोनी आए सैं के बालक इब्बे? आए के, मेरे तो टेंशन और हो रही है। क्यां की टेंशन होगी? के बेरा, ऐसा ही तो दिमाग उसका सा मनदीप का। किरा के कंधा के कदे। बड़ला बेटा जा रहा है गेल्या, क्यों सोच कर रही है माँ तू भी? सुन ले, आ गया। ये आ गए, ये ले। आ गया। आ गई बहू। खुश रहो बेटी। ए बस, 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 तू तो मेरे छाती के लाग लिया कर बस। हाँ, रेखा, मन्ने कहना तो नहीं चाहिए, पर बेटी पूछ लियूं सूं, बिना बताए न्यू थोड़ी जाया करे। अरे कोई बात कोनी, बालक सै, क्यों खामखाई स्याणा, बालकां ने हम बतावांगे, जिबे तो घर के तौर तरीके, इस समाज की परंपरा, जिबे तो आवेगी। बिना बताए के पेट में कोई सीखे? अर ये रोज ब्याह हो सके, ब्याह तो एक बर होंदा होगा। ना माँ, सही कहे तू। बता इसने तौर तरीके, संस्कार के हो हैं। बेटी, जब पंडित जी मंत्र बोले ना, अग्नि ने साक्षी मान के आग के बाहर के सात फेरे काढ़े, जिद सात वचन बनियो भरे जाए कि पहला वचन, आदमी अपनी लुगाई तै बूझे बिना कोई काम नहीं करेगा। जो भी काम होगा, धणी बीर की सलाह मशवरा तै होगा। दूसरा वचन वो है कि लुगाई किते लुगाइयां में बैठी हो, उसकी बेइज्जती नहीं करेगा। तीसरा वचन यो है कि स्याणा, तेरे पे कोई मुसीबत आओगी तो वा मेरे ऊपर का आगी, पहला मैं उसका आगे सिर अड़ाऊंगी। चौथा वचन यो है कि आने वाले समय में म्हारी कोई संतान होगी, हम उसकी अच्छी ढाल देख रेख करांगे। और पांचवा वचन यो है कि रिश्तेदारी में, भाईचारा में तेरी इज्जत बनाए रखूंगी, दोनों धणी बीर कंधा ते कंधा मिला के दुख सुख में साथ देंगे। और छठा वचन यो है कि अपने सासरे की इज्जत ने कदे उछाले नहीं लुगाई। और सात फेरियां का सातवां वचन यो है कि चाहे पीर में लाडू उछल देओ, चाहे रपिये उछल देओ, लुगाई अपना आदमी के कहे ते बिना पूछे अपने पीर में नहीं जाया करे। सात फेरियां के सात वचन ये हुए। तन तो बेटी सारे उलाण दिए। इब मैं तन्ने हाथ जोड़ के न्यू कहूँ सूं कि इस घर ने बस्या बस्या रहण द्यो अर ना अपना घर की इज्जत उछालो। ये सात वचन है ना, बहू पे एकली पे लागू कोनी, तेरे पे भी लागू होंगे। हाँ भाई, सही कहूँ है। मन्ने बता यार, के लुगाई न्यू कहा करे, मेरी सखियां में बैठी की इज्जत करेगा, जिब्बे मैं तेरे बाएं आंग में आऊं, नहीं तो साफ इनकार सै। वो वचन भरया जा है। ठीक है। धणी बीर तो एक गाड़ी के दो पहिए हो हैं, कोई से में भी दिक्कत आ जाएगी तो गाड़ी का बैलेंस तो बिगड़े ही बिगड़े है, तो दोनों ने संभल के चलना चाहिए। बालक ना रह रे इब तो। स्याणे हो रहे सो। जब मनदीप की बेइज्जती है ना, तो उसमें रेखा तेरी बेइज्जती है, और जब रेखा की बेइज्जती है ना, तो उसमें तेरी बेइज्जती सै। और के? गलती होगी माँ मेरे पे, आगे तो ऐसा ना करूँ। कोई बात ना, अर तने भी कहूँ सूं, दोनों भाई देख, खा खा के हो रे धोबी आला कुत्ता बरगे ने। अपना इन पेट्यां ने घटा लियो और अपना काम करो दोनों जने। तू क्या इसने काकी कहवैगा, चले जा काम कर ले। ठीक सै। तेरा तो तुक्का भिड़ गया ना, कौन ब्याह था तने?